ओहो, लाइट ला का होगे? ये देख, अब काम ला कइसे करों? ये देख, अंधेरा में सुझात थोड़ी। ये कार चिल्लात हे? बहू, काय होगे वो? कार चिल्लात हस ते? माँ जी, रसोई के लाइट ला देख ना, पता नहीं का होगे, जलत जलत अपने आप बंद होगे। लाइट ह बंद होगे। कइसे? खाना बन गे हे? कुछू काम नहीं हुए। अरे, पूरा काम बचे हे मोर। अभी तो रसोई में आए, लाइट ह बिगड़ गे। अच्छा, अभी कुछ नहीं। हाँ, रसोई में तो बिकट अंधेरा रथे, कइसे करबे काम? सुन ना, जा मिस्त्री ल फोन कर देते हैं, मिस्त्री आही, देख लेही लाइट ला। मैं का खा दूं माँ जी? मिस्त्री आही अगर तो 500-600 से कम नहीं लेही। अरे, तो ओतना तो लेबेच करही बेटा, 400-500 तो लेहीच लेही आही। अइसे तो थोड़ा मोड़ा बिजली बनाए बर मोला भी आथे। का? तेहा लाइट बना ले हस? हाँ, अरे वाह, ते कब सीखे? अरे, मैं 10वीं पढ़त रहूं, तभी से थोड़ा थोड़ा बिजली के काम ला कर लेथों। अरे वाह, अच्छा, अपन घर के पूरा तहीं करत रहे? एतेक काम ला तो महूं कर लेथों, त आथे त बना ले, अच्छी बात है। ये 400-500 ते मिस्त्री लेबे, तेमे से 200 ही मोला दे दे। हाँ, हाँ, चल ले। ठीक है, तो दे दूं ओकर 200 रुपए। जा, घर के पैसा घरेच में रही, वो संतोष है। जा, तोला आथे त बना जा। ठीक है, मैं बना। हाँ, माँ जी। चल। अच्छा, बन गे का? आओ। चल ले त भाई, अभी तो काम होगे होही ना, त लाइट ला बंद कर देबे, त बिजली बिल भी कट उठी। No, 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 no.